जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी कतका टाइम हो गे हे? 5 बज के 1 मिनट हो गे हवय अउ तुम्हर मामा बनात हवय मैगी अउ हमन तीनों झन खाए बर बैठे हन। ओला नहीं देन, ओला नहीं देन। छोटा डॉन को नहीं देन, मम्मा। है ना? तो बनात हवय स्पेशल मटर वटर डाल के, ती मटर रखा हे, थोड़ा सा आधा बचे हवय अउ बाकी जो डाल डले हवय। तो चलो मैं दिखात हूँ आप मन ला मैगी ला। दिख रहा है मम्मा? का पता, दो तीन बजे, दो पैकेट बनाए का? अरे, साफ सुथरा रखे, देखा था। तो ये मैगी बन गई, हो गई। तो पानी कम डाले का? डाले हैं, अभी फूलत हे, अभी पानी पूरा। फोरन के साथ नहीं डाले रहे का एला? मटर ला? डाले हैं। मिर्चा ल कसा डाले होही ना। मैं सोचे रहेंव सूखा वाले बनाहूँ कहिके, काबर के मटर ला देखे रहेंव ना, तेखर ले। मैं बना दूँ इसका। मैं चाय पी डले रहेंव, चाय वाले बर्तन रखा, सब ला एके साथ मांजहूँ मैं बाद में। एती बर साग भाजी रखा हे। अब आज का बनाबो? कटहल बनही आज। सेफ आ गए। तो आपको कैसे लग रहा है मैगी बनाती हूँ? यही सब पसंद है, भात बासी पसंद नहीं है। कल खाना खाइस नहीं है, अब आजो कम खाए हैं। अब ये मतलब रोज रोज बना खाते थे। संगवारी सब खा खा के भाग गए, अब मैं फंस गई हूँ, खाए होता। एती बर बर्तन सब मांजना है, चाय पिए रहे तेने कप मन रखा है मेरे सब, तो सब ला अब मैं मांजहूँ जमाहूँ, ओकर बाद फिर खाना पीना के भी तैयारी करे लगही। टाइम हो जाथे, ऐसे आराम से बनाऊँ खाना पीना के, इतना दिक्कत नहीं है। और गर्मी भी आगे, तब ज़्यादा खिलाए भी नहीं, थोड़ा बहुत बस खिलाथे और पानी ही ज़्यादा पिलाथे। चलो, ये मतलब मांज धो लेथों जल्दी से। मोर बेटा लेगे ओती बर खेलाए बर, ये मन खिलाही, मैं मांज धो लूँ जल्दी कर। कलो हम सोए रही ना, ये पता नहीं है ना, तो हमर मामा फिर कल शाम को इसने पास्ता बना के तीनों जन खाइस, नाना बली ओ अउ आदित्य तीनों जन। अउ आज भी टपक गिस हमन ओतके टाइम बनाए, त तुहर मामा कथे, "हाँ, मैं बनाथों त जानथा का, आ जाथा," अइसे कहिके। तहाँ खाएन चारों झन। अब मोर काम हे मांजना धोना, तब मैं जात हूँ मांज धो लेथों। घर ह ना मोला मजा नहीं आथे, एकदम कबाड़ी कबाड़ी टाइप लगत, बिखरे बिखरे सब सामान ह। अउ अइसने बिखरे थे ना, त फिर मुसवा आ जाथे, देखत हा। खटिया पर हवय, नहीं निकाले हमन। कइसे जमाओ तइसे हो जाथे मोला। अउ लइका के मारे बने नहीं, काबर के लइका फिर एक कनी मरोरी थे, एके झन धरे रहिथे त असकटा जाथे। सब मिल बांट के धरबे ठीक रहिथे। त एती कपड़ा आज के मोर बाटू के रखा हवे, एला बाद म घरियाहूँ। पहिली मैं ह बर्तन मन ल मांज देथों जल्दी से। पंखा ल बंद कर। गर्मी के दिन म ना पंखा मन अब कम चलथे, घिटिर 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 घिटिर, अउ ठंडा के दिन म ना मस्त स्पीड म चलथे। अइसे हो गए हवय। तो चलो फिर अब बाद में मिलते हैं वापस। संगवारी हो, बहुत सारा कमेंट आत रहिसे कि पापा के नौकरी ह मिल गए का, कौन करत हेवय, ऐसे वैसे करके। तो जब करही त आप मन ला भी पता चल जही, है ना, नौकरी ह। ऐसे अभी तो सब जितना भी डॉक्यूमेंट्स वगैरह सब ला दे दिए हन, जमा कर दिए हवन। अब कब मिलही, का होही, ये अभी नहीं पता हेवय। तो जब लग जही नौकरी ना, ओखर बाद फिर आप मन ला मैं बता दूँ, है ना। चलो फिर अब संगवारी, अभी 6:30 हो गए, अम्मा एती बर दिया जलात हेवय अउ लाइट गोल हो गए हेवय, अंधियार हे पूरा। जो इमरजेंसी लाइट अभी नहीं जलत, ना किचन के ना परछी के, दोनों के नहीं जलत हे। इधर बाटू को मैं पाई हूँ बाटू मामा, ये सुत के उठ गया, सो के उठ गया। उठ गए हुए। अब इसके दायद को बुलाई हूँ और वो पकड़ेंगे और मैं खाना बनाऊंगी। गुपुच गुपुच भात बनाऊँ बेटी बर मोर। अम्मा पूजा करत हे, देखत हे। जाबे तहूँ जे कले। का तो जाए बर दोनों हाथ लगा से। नहीं जावे बेटी हो। जय भगवान होते बेटा। जय भगवान। ओ मम्मा, ओ मम्मा। कैसे जी, एकर एक सीधा नहीं हड़बड़ा, कंघी नहीं करे मने का बाल। तो चलो फिर अब बाद में मिलबो आप मन से, आप मन से।